दिस। ते कइसे कुकुर बन गिस बे? का हो? तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज तो सुबह सुबह टुरा मन पहुंच गए हैं। ए, इधर आना नहीं। ते कइसे काली बरोबर सुन भाई, सन्नाटा बन के बैठे। का काम हे? का काम हे का? का काम हे मोर? बता न त। मोर काम का, बैठे बैठे देखना। काला? सब जाता ते लगा। तहन नोटरी कॉपी धर ले, कर नोट कर ले। हैं? नोट कर ले कर कॉपी धर के, आउट इन करके। चल फुरफुंदी पकड़बो, आजा। कहाँ हे? अबे वहाँ तो बड़कन उड़त रे, वहाँ दे। वहाँ बड़कन उड़त, जा जल्दी से, वो तो जल्दी जा। तो चलो नहा वहा के आथन, फिर आज कुछ कहीं काम हे तेला निपटाबो आज के। ती अपन पकड़थन झोली और चलथन नदी कोती और मोबाइल ला डाल देथन अपन मन चार्जिंग में। अभी हो गए हूँ मैं नहा खोर के तैयार और अभी खाना खाना हे मोला। तो दाल हे और सब्जी में लौकी रहिस, लेकिन लौकी मोला पसंद नहीं हे तो मैं यहाँ लौकी नहीं खाऊँ, ओनली खाहूँ अपन दाल भात। हो गए हे मोर भोजन वोजन हो गए हे। हाँ, ते काबर चिल्लात दाऊ जी? काबर नहीं? हैं? खाए। काला? खाए नहीं कि का? खाए नहीं? खा रहा हूँ, खा रहा हूँ। ते खा रहे नहीं? का साग खाएस? करेला। करेला, रोज रोज करेला खातस गा? तो अभी बहुत देर आराम करे के बाद उठ गए हैं ना, अब चलथन ओ पार के नजारा देखथन। देन बे तोस ले देन बे। मांग दे गिरीश, मांग रे गिरीश। ते कइसे कुकुर बन गे बे? गजब बेइज्जती है। जल्दी ला, जल्दी। हाँ, चला ला जल्दी। देना ना भाई, एक ठो दे। ऐट, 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 गुल्लू ले खा बेटा। सन खाबे रे? का सन खाबे बोला? वाह, बेजबरन के साले चिल्लाथा, बेंदरा नहीं हे। बेंदरा तो हाथ बैठे बे तोर सामने में। नहीं रे? गिरीश, ए टुरा दू चोटैया रखथे त बने दिखथे। गरवा मन आवत हे, हाथ दे पूरा भीड़ लगे हुए, हाथ दे आखिरी जात ले बाबा बिक्कट लंबा। काय करत हो तुमन? का सगाना पगाना खेलत हो? रेती उलदई। कइसे दाऊ? जा। जय राम कर। जय राम। तो गरवा मन आगे बांध के आथन अपन मन ह, खड़े खड़े देखत हे बोकर बोकर। चलो गाय मन तो बंधा गे, अब चलथन घर और अपन मन बनाथन खाना और चाय। का का लेके ला हस रे गिरीश बाजार ले? कुकरी रे, बस। ते का का ले हस रे? हैं? अउ? बस? अउ? तो गाइस, चाय वाय छोड़ के आ गए ना अपन मन बाजार, पीछे में लगे पूरा भंडारा और अपन मन खड़े हन गुपचुप जगह देखत हन, कत्ता बेर दिही ते विमल भाई हे और विक्रांत भाई हे। तो अभी जा हन कुकरी ले बर, अब आके खाबो आज, फिर जाबो हल्दी जगह ले बर। चलो घूम फिर के आ गए अपन मन, अब पीबो चाय। चाय ले, चाय, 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 चाय। जुड़ा गे हे का, एकदम फूकते रहथस रोज दिन बिसने। दू हाथ दी रहो, मोर पूरा तक चाय बचे, देख सकते हो, ये हम पूरा पी के रख डरी सान नीचे में गिलास ले। तो तब फास्ट है मोर बाबा, जुराए चाय बर। गरम चाय ला तो फिर आधा एक घंटा लग जाथे। जय बाबा, सही बोला। अउ पीबे। कैसे पटक डरो भाई? अउ साले उठा दस कांक कांक के। कैसे गिरा हस ते ह? गिरीश नाम एकर मतलब गिरा देबे। चल उठा, चल एला। दोनों को मिल के उठाओ। चल उठा रे। हाँ, चलो उठा, उठा, उठा। उठा और गिरीश। हाँ, उठा दे, उठा दे, उठा दे। कपड़ा लत्ता निकाल दे, आ दे। चल उठा, चल उठा। बा। वो कोन हरे? कोन हरे तेल ते जान। ए हा कोन हरे? कोन हरे तेल ते जान। कोन हरे गिरीश? मैं टिकली लगा होती है। अरे, अरे। काबर लगा है? टकला हूँ। टकला है तेकर वजह से? अरे गिरीश के। गिरीश है? कल्लू बाई ला। देखा, देखा, क्यों नहीं? खटकी खटका। बढ़िया। चल रे, हट तो, चल हट तो, हम लोग घूमू जाना है अब। चलो, बाय बाय कर दो। चलो गाइस, तो अभी हो गए रात और करथन ब्लॉग ला यहीं पे खतम। आप ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू और कमेंट जरूर करू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.